जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही हमके लागेला कि आपने मन कुशल मंगल हुए। तो चलो, आज हमरे एगो वीडियो में फिर उपस्थित हुई ही और आज कर वो कहानी है, शिष्ट कहानी है, जेके हमरे खुखड़ी रुगड़ा से ले ही, रुगड़ी खुखड़ा जे कहानी संग्रह है सेकर से ले ही, जेकर संकलन करता डॉक्टर गिरधारी राम गंझू गिरिराज और डॉक्टर शकुंतला मिश्र हके। और इकर में कहानी है मांदी, जेकर रचनाकार डॉक्टर उमेश नंद तिवारी हैं। डॉक्टर उमेश नंद तिवारी नागपुरी साहित्य जगत कर जानल पहचानल नाम है, जिनकर रचना एक से लेक रचना देखे के लिए मिलेला। इनकर साहित्यिक रचना मन में बहुत प्रसिद्ध रचना मन है। और डॉक्टर उमेश नंद तिवारी नागपुरी भाषा विभाग, जब जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग अलग होलक और ओकर अलग अलग सेपरेट डिपार्टमेंट बनल गेल, बनाल गेलक, तब वो पहिल जे विभाग अध्यक्ष होले, वो डॉक्टर उमेश नंद तिवारी होले। और इनकर कई सारा रचना मन देखे के लिए मिलेला। नागपुरी करीब व्याकरण में काम कर लें, बहुत सारा किताब कर संकलन करे कर काम कर लें, आपने मन पढ़त भी हो। इकर संग संग नागपुरी कर शब्दकोश मन बना लें, पीएचडी कर लें प्रफुल्ल कुमार राय के ऊपर और उनकर जीवन से संबंधित बहुत सारा काम भी उनका देखे के लिए मिलेला। तो डॉक्टर उमेश नंद तिवारी जो हैं, वो मूल तौर पे नागपुरी का दिग्गज कवि, मूर्धन्य साहित्यकार के रूप में जानल पहचानल नाम है। इनका रचना है मांदी, जिकर में पलायन, विस्थापन कर पीड़ा है, शोषण कर पीड़ा है। मांदी एक कहानी का मुख्य पात्र है, जे ई कहानी का जे पृष्ठभूमि है, वो झारखंडी जनमानस कर है। और झारखंडी जनमानस में कैसे पलायन कर वजह से पूरा घर तबाह हो जाएला, पूरा गांव तबाह हो जाएला, जे सोचल सपना है सब तबाह हो जाएला। ती कहानी में यही मूल भाव है। और एक रचना कर लेखक हैं डॉक्टर उमेश नंद तिवारी। कहानी है मांदी। तो चलो शुरू करीला। अमृत कर बाईसाइकिल ठीके ओहे दिन ओहे ठिन रोज दिन मधिम हो जाएला। कि एक पात्र है अमृत, उनकर जे साइकिल है, बाईसाइकिल, वो काम करेन कहीं और वो दफ्तर से घूरे के लागे ना और ठीक ओहे जगन उनकर साइकिल मधिम हो जाएला, जोन ठिन आंबा कर गछ रहे। कैसे इसन कैसे हो जाएला, वो नहीं जाने पारे। और जोन जगन मधिम होएला, वो कैसे होएला, उके वो जाने के नहीं पारेला। ओहे ठिन आंबा रोक कर हेठे बैठल बुढ़िया के देख के उकर गोड़ पैडिल में जोर नहीं लगाए पारे। कि आंबा गैस जे है, आंबा कर जे रूख है, सिकर जगह एगो बुढ़िया बैठल रहेला और उके देख के का जे होएला, उकर जे पैडिल है, सिकर में गोड़ जे है जोरे नहीं लागेला, जोरे नहीं पकड़ेला। आज 10-15 बछर से ओहे सिलसिला चालू है और लगभग 10-15 साल से लगभग ओहे सिलसिला चालू रहे। कई दिन नौकरी ते हैं पानी बरसात मुके जायक हुए। और नौकरी करत रहे अमृत से लोग के नौकरी पेशा में जायक पड़त रहे, पानी बरसात कर दिन में भी जायक पड़त रहे। मुदा कोनवे दिन बुढ़िया नहीं भेटाए, ऐसा नहीं हुई रहे आज तक, कि ऐसा कभी नहीं हुई रहे कि बुढ़िया नहीं भेटाए, ऐसा कहियो नहीं हुई रहे। आइज हो बुढ़िया ओहे ठिना रहे, मुदा आइज दिन लखे एकला नहीं बली एक झुमटा आदमी के घेर के खड़ा रहे। ओहे और दिन लखे बुढ़िया आइज भी ओहे जगह बैठल रहे, लेकिन और दिन एकले उ रहत रहे, लेकिन आइज जे है पूरा जगह झुमटा होल रहे, बहुत आदमी कर भीड़ रहे। अमृत भीड़ देख के तो नी, मुदा अपन रोज कर आदत के चलते साइकिल के मधीम करलक, तले फिर खड़ा करके भीड़ के टायर के हुलकलक। बुढ़िया एकदम निशब्द शांत रहे, ओहे आंबा गछ में उठंगल। भीड़ रहे, देखलक अमृत और साइकिल मधिम करके फिर गेलक, का बाय से भीड़ के टायर के घुसेला तो देखे लगे बुढ़िया बैठल है, निशब्द है, पूरा शांत है। मतलब वो इस दुनिया के, ई धराधाम के छोड़ के अपन धर्म धाम में चल जाए है। सिपाही जुलूम आदमी के भगाए जुगुत में लागल रहे और सिपाही मन जे जमाव आदमी रहे से मन के भगाए के लिए लागल रहे। जाइए, जाइए, क्या तमाशा है, एहो ससुरी के एहे जब भेटालस, पुलवा पार रहतस तो फजीहत ना रहे, फालतू के दिनवा खराब कर देहलस। अब जे सिपाही है से दूसर लैंग्वेज में बात करते, दूसर भाषा में बात करते थे। अर्थात ई दिखाए कर कोशिश करल जाए ही कर में कि बाहरी शोषण है, कि उस शोषित शोषण कर जे तरीका है, जे प्रशासक में है, उकर भी एक रूप इकर में झलकत थे। सिपाही मन खिसात बड़ बड़बड़ात हैं, खिसाते बड़बड़ात हैं। बुढ़िया के इस शौक से कोनो मतलब नहीं रहे, वो तो संसार कर पूर्व से पार हुई रहे। और पुलिस मन जे हैं बड़बड़ात रहे, अपने आप में बड़बड़ात रहे, लेकिन बुढ़िया उकर से कोई मतलब नहीं रहे। काले की बुढ़िया तो इस संसार रूपी जे पुल रहे सेकर से पार हुई के और दूसर धाम में चल जा रहे हैं। करीब बच्छर एकन पहले कर बात है कि एक बच्चा करीब बहुत पहले कर बात है, एक बच्छर पहले एकन बात है। मादी अपन ससुराल अलग रंथू कर संगे, मादी जे है, मांदी जे है अपन ससुराल आवेल अपन पति रंथू कर संगे, दुयो कर जोड़ी हंसा जोड़ी रहे। मांदी मंझिल तरिया सांवर कसाल गतर काया कर सुंदर छोड़ी रहे। मंझिल तरिया मतलब बीच कर शरीर, एगो पतला हुए न, एगो मध्यम हुए न, एगो मोट हुए न, तो बीच तरिया कर शरीर रहे। और तिल सांवर मतलब हामिन जैसन कर कलर रहे और चिकन गतर काया कर सुंदर छोड़ी रहे, बहुत सुंदर जनाना रहे, छोड़ी रहे, लड़की रहे। जखन हासे तो शंख लखे चरका दांत एक पांत में पातर ओठ माझे तेल सांवर मुंह में चमक उठे। और जब वो हंसत रहे तो कर जे दांत कर जे स्वरूप रहे वो चमक उठत रहे, बहुत सुंदर दिखत रहे तिल सावर चेहरा में। बुझाए करिया घाटे घटा माझे अचका बिजली चमकत है और ऐसा लागत रहे जैसे करिया बादल चैरो चरगुदी कई रहे और बिजली अचके चमकलक जे कतना सुंदर लागेल ओहे लखे सुंदर बुझाते। गांव गवाई शोक कर मुंह में उकर रूप कर बात रहे तो सोना में सुहागा तेरुकर गुनो कर बखान गोटा गांव करे। तो उकर जे रूप रहे उकर भी गांव कर आदमी मन बखान करत रहे, लेकिन उकर जे गुण रहे, उकर जे विशेषता रहे, उकर जे गुण रहे, उकर जे चरित्र रहे, सेकरो विशेषता कर गुणगान चारो चरगुदी होत रहे। रंथुओ मादी के जीवन संगी पाए के अपने के नसीबगर बुझत रहे, नसीबगर बुझत रहे कि रंथु भी के लागत रहे कि ऐसा जनाना हमके मिल है, ये तो बहुत बड़ बात है, बहुत नसीब वाला अपने आप के बुझत रहे। मादी रहबे करे रूप और गुण दुयो में अव्वल, मांदी जे रहे रूप और गुण दुयो में अव्वल रहे। रंथु दिन भर खेत के काम करे मांदी संगे, और रंथु जे है दिन भर खटे काम करे मांदी संगे, दुयो बेके निर्दन कमाए खाए, निर्दन मतलब बिना चिंता फिक्र के, जिना सोच विचार के, जैसन मन जैसन काम मिलक उसन काम करें बिना चिंता के और निर्दन कमाए खाएं। कोनो बातक कमी नहीं रहे और कोई बात कर उमन की कमी नहीं रहे। भगवान कर देल पुरखा मनक डांड दोइन बारी झारी में बाझल दुयो मांझी और रंथु की जे पुरखा मन कर खेत बारी डोर टाइर रहे सेकरे में मन काम धंधा करके अपन जिंदगी जियत रहे और उकरे में मन कर जीन बाझल रहे। बछर दुई में सोना लखे बेटी तले पिठिया भाइयों अलग कि 2 बछर बाद एक बेटी और फिर एगो छुआ बेटा छुआ कर भी पिठिया जन्म हुए ल। बछर 8-10 बीतते बीतते चांद सूरज लखे छुआ अंगना में खेलें और 8-10 बरिस होते होते छुआ मन बाहर गए और अंगना में खेले के लागे न। मांदी और रंथुओ दुयो रईस का अखरा में उधेम मचाए देवत रहे कि दुयो जे बेकैत रहे से मन नाचे गावे में एकदम बहुत निपुण रहे। झारखंड में ऐसे भी जे जनाना है से और मर्दाना है से अखरा नाचे खेले में निपुण रहे न, खास करके आदिवासी हो चाहे सदान हो। अब तो धीरे धीरे प्रवृत्ति बदलत है, लेकिन नाचे गावे में अखरा उधम मचाए में हिया कर आदमी मन कर कोनो जवाबे नहीं रहे। ओहे लखे रंतु और मांदी कर भी ओहे हाल रहे। मादी अपन सवांग और छुआ कर बादे के खुद सोप से बगरा दुलारत रहे तो अपन घर के मादी जे रहे, मांदी जे रहे वो अपन सवांग मतलब शरीर और छुआ मन कर बात के खुद सबसे बगरा दुलार करत रहे, प्यार करत रहे तो अपन घर के करत रहे। वो अपन घर के दिन भर संवराए के राखे एकदम साफ और दिन भर अपन घर के साफ सुथरा राखे, संवराए के राखे, कहीं गंदा नहीं राखे। घर अंगना कहो एको गो खटका तक नहीं भेटाए और घर अंगना में कहीं एको ठो तिनका भी एगो खटका तक नहीं भेटात रहे, इतना साफ सुथरा राखत रहे। लिपल पीड़ा चिकन माटी कर भीत जेकर में बरन बरन कर फूल बनाल और बहुत सुंदर बरन बरन कर वो फूल भी कर में बनाए देते रहे, जे लिपत रहे घर कर पीड़ा मन के चाहे भीत मन के तो कर में बहुत सुंदर सुंदर फूल बनाए देवत रहे। रंथु खिसाबो करे, रंथु जे है इकर काम दे कि खिसाबो करे, कहे एके दिन एके दिन भर कोनो नी कोनो करे के चाही, एको कटिक चैन से थिर नहीं रही और गरियाए भी कि एक सब काम करते रहे के दिन भर, एको कटिक चैन करे कर भी आराम न खे के। कखनो पोतना माटी तो कखनो गोरिया तो कखनो दूधी माटी, कखनो पोतना माटी करते, कखनो गोरिया करते, तो कखनो दूधी माटी से चिकन करते, दूधी माटी से रंगत है। जीवो जहान के नहीं देखे मादी हाइस देवे गरिया ओकर भाई कहीं रंथू तू हंस देवे और कहे रंथू हंसे तो रंथू मोहाए जाए ओकर पे। मादी कहे देख तो ई घाटो चरई का लखे बइन है। घाटो चरई देखा कि इस तरह से बनाए कुड़ेल इस तरह से, तो घाटो चरई का लखे बइन है। गगरी कटी चेपटा होला की का और बात के हिने उन्हें उलझाए देवे। रंथू हंसे तोर मूड़ी चेपटा होला। अरे बाबा एते काले करिसला थाकबो नहीं करिसला। मांदी जे है बात के हिने हुने कर देवे तो रंथू इके फिर गरियाए हंस के बुझायल मोरबे होले घरों को ले ले जावे। ऐसा लागेला कि जब तो मोरबे तो घरों को ले ले जावे। मांदी एकला मुसक देवे, रंथू उकर हाथ से लूड़ा के लूट के फेंक देवे। और रंथू जे है उकर हाथ से लूड़ा जे के लिपल लिपे ले यूज करल जे कपड़ा रहे से के लूट के फेंक देवे। रंथू फिर कखनो गेलक मांदी घरक फंदा में बाजलक। और रंथू फिर इधर उधर कहीं गेलक तो जे मादी है फिर वो घर कर फंदा में घर कर काम में बाज जाएला। ठाव ओहे रहे मुदा समय बदल गेलक। देखो समय बदल गेलक, ठाव ओहे रहे, मांदी जे है पूरा हंसता परिवार रहे, लेकिन अब समय बदल जाए है। दुनिया के नक्शा संगे मांदी रंथू कर गाँवों कर नक्शा रूप चाइल चरित्र बदल गेलक। यह पलायन यह विस्थापन कर बात कि जे मादी रहे ओकर जे परिवार रहे सब कुछ है मादी है। समय बदल गेलक, समय के साथ गांव कर नक्शा परिवार कर नक्शा ठाव ठेना सब कर नक्शा बदल गेलक। जहां रहे मादी कर घर बारी खेत दोइन खेत खरिहान हुआ रहे न बड़का बड़का आदमी बड़का बड़का घर में। जे जगन मादी कर घर रहे दूरा रहे खेत खरिहान रहे दोइन टैंड रहे सब बदल गेलक। अब उ जगन बड़का बड़का घर है और उकर में रहे न बड़ा बड़ा आदमी मन। यह हके पलायन और विस्थापन कर मूल बात। जहां रहे मादी कर खेत वो एखनो ओहे मुदा चिपाल है बड़का बड़का मशीन कर हेठे। मादी कर खेत है एखनो खेत है एखनो जगह है, लेकिन एखन छिपाया जाए है कामे बड़का बड़का मशीन में। काहे के औद्योगिकरण कारण नगरीकरण कारण बड़का बड़का मशीन आए गेलक, एचएससी बन गेलक, हटिया बन गेलक, कारखाना बड़का बड़का खुललक, कतना ने कतना आदमी कर गांव जताए गेलक, कतना ने कतना आदमी यहाँ से पलायन कर गेले विस्थापित हो गेले, आसाम बंगाल अंडमान चल गेले, कहाँ कहाँ भाग गेले। हियाँ जगह रहे रहे से आदमी नखे एखन ओकर नीचे दबल है बड़का बड़का मशीन। सब में बदलाव आलक, सब में बदलाव आए गेलक। बदल गेलक रंथू बदल गेलक ओकर दुइयो छुआ कि बदलाव में कहाँ हेजाए गेले पता नहीं कि रंथुओ बदल गेलक कि बहाव में और ओकर छुआ मन भी बदलाए गेले कि पता नहीं ई जे बहाव होलक बदलाव कर जे स्वरूप चलक सेकर में कहीं मन बदलाए गेले हेराए गेले। मुदा केहू नहीं बदलक तो ऊ रहे मांदी। सब कुछ बदल गेलक लेकिन एक आदमी जे रहे जे कभी नहीं बदलक ऊ रहे मांदी। और ऊ आंबा कर गच और ओकर संग देवे वाला ऊ आंबा कर गच आखिर तक नहीं छोड़लक ऊ घर के आंबा कर रुख के। ऐजो ओहे अंगना कर बाचल आंबा गछ हेठे बैठल रहेला मांदी इसन बुझाएला। और पलायन कर दर्द पीड़ा कर दर्द ई कहानी में ऐजो के अमृत के बुझाएला कि वो आंबा कर गछ जब भी काम करे के रोड से जाएला तो बुझाएला कि ई आंबा कर गछ कर हेठे ऐजो बैठल है मांदी आसरा देखत है आसरा जोहत है अपन घर के देखत है। तो कहे कर मतलब कि ई कहानी में पलायन और विस्थापन कर पीड़ा है, विस्थापन कर दर्द है और लेखक महोदय विस्थापन कर दर्द के बहुत ही सटीक रूप से राखे कर कोशिश कर रहे हैं। जे मादी कर माध्यम से झारखंडी कल्चर के बताए हैं कि कतना यहाँ कर जे महिला मन है जनाना मन है घर के परिवार के प्रति कतना सहानुभूति रखे ना कतना अच्छा काम करे ना। लेकिन एक परिस्थिति ऐसा भी आवेला कि उमन कर जीवन के पूरा तहस नहस कर दिलक, घर दूरा डांड दोइन सब खत्म हो गेलक, सब कुछ बदल गेलक, परिवार बदल गेलक, पति बदल गेलक, छुआ पुता हेराए गेले कहाँ बहाव में। लेकिन एक आदमी जे नहीं बदलक उ रहे मांदी। और वही बाथा पीड़ा एखनो हमरे का झारखंड में कई जगह ऐसा देखे के लिए मिलेला। ताजा उदाहरण देखल जाए तो एचएससी कर कारखाना है, हटिया कर कारखाना है, चाहे और जगन जहाँ पे भी औद्योगिकरण कर विकास होलक हमरे कर जगह जमीन जहाँ से लुटालक वहाँ बड़ा बड़ा मशीन बन गेलक, घर बन गेलक, बड़ा बड़ा आदमी मन हरात है। लेकिन हमरे कर स्थिति एखन ओहे मादी कर समान है। हमरे कर जीवन कुछो न के सब हमर है लेकिन हमर कुछ भी न के ऐसा पीड़ा है दर्द है। तो यही कहानी में मादी कहानी में ये मूल बात है। तो आपने मन के कहानी कैसन लागलक आपने मन कमेंट करके जरूर बताओ। और अगर हमारे चैनल में नया ही तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर दो, बेल आइकन के दबा दो, जेकर से नोटिफिकेशन आपने उनके मिलते रही। तो चलो आज लागिन इतने, तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।